छत्तीसगढ़ी भाषा के, ओकर से बड़े कोई कवि नहीं है। मस्तुरिया जी ने जो छत्तीसगढ़ी स्वाभिमान जगाए गीत ओकर सुने ले, हमर जहन में, हमर दिमाग में, हमर आत्मा के, हमर संस्कार में। छत्तीसगढ़ी पिक्चर बनाबे, ओमे लक्ष्मण मस्तुरिया के गीत नहीं रही, ते पिक्चर बनाने वाला नहीं है इसके। और मोला भगा दिस। प्यार करो मस्तुरिया जी ला, आप पसंद करो नापसंद करो, लेकिन उनकर एक आदत रहिस हे, जो दिल में रहिस हे वही उनकर जुबान में रहिस हे। तो लिख दिन वो पक्का पक्का, एकदम पक्का लिख दे रहिन। वो आदमी जे तरीके से गीत लिख रहिस हे, मीटर में कोई गलती नहीं, काफिया में कोई गलती नहीं। नमस्कार, जोहार, तुमन देखत सीजी बॉक्स, मोर नाम है देवेश तिवारी। अब तक अगर तुमन छत्तीसगढ़ी के अपन समाचार चैनल सीजी बॉक्स ला सब्सक्राइब नहीं करे हा त कर लेवा, काबर तुमन सब्सक्राइब करथा त हमर बल बाढ़थे। स्वर्गीय मस्तुरिया जी के प्रेमी जन, सब प्रबुद्ध जन, सब जन ला मैं प्रणाम करत हूँ। मस्तुरिया जी से मोर सौभाग्य है कि मैं मस्तुरिया जी के साथ मिलके काम करे हों। ये मोर बहुत बड़ा सौभाग्य है कि मोर नज़र में छत्तीसगढ़ के, छत्तीसगढ़ी भाषा के, ओकर से बड़े कोई कवि नहीं है। निर्विवाद रूप से मस्तुरिया जी ने जो छत्तीसगढ़ी स्वाभिमान जगाए बर, महतारी भाषा के स्वाभिमान जगाए बर जो गाना लिखे हैं, जो गीत लिखे हैं, वो गीत अमर हो गए हैं, अजर हो गए हैं। और ओला रहती दुनिया तक, जब तक ये दुनिया रही, तब तक लक्ष्मण मस्तुरिया जी ला हमन याद करत रहिबो, ओकर गीत मन ला हमन याद करत रहिबो। तो उनकर से मोर जो सानिध्य होय रहिस हे, मुलाकात होय रहिस हे, मेल मुलाकात होय रहिस हे, तो मैं वही संस्मरण आप मन के बीच में साझा करना चाहत हूँ। तो मैं यहाँ भानुप्रतापपुर मोर गांव है और वहाँ ले मैं दुर्ग में पढ़ाई लिखाई करेंव, लेकिन मोर सपना रहिस हे सिनेमा बनाए के। बचपन से सपना रहिस हे, वो सपना ला पालत रहेंव, धीरे धीरे पढ़ाई करत रहेंव माँ बाप बर, लेकिन वो सपना मोर अंदर पलत रहिस हे। और फिर ओला पूरा करे बर मैं फिर बम्बई चले गया और बम्बई जाके मैं निर्देशन के काम सीखेंव, पत्रकारिता घलो करेंव। तो वो समय इंडस्ट्री में घुसे में बहुत तकलीफ होत रहिस हे सिनेमा इंडस्ट्री में, तो वो पत्रकारिता भी करेंव मैं। टाइम्स ऑफ इंडिया के एक मैगजीन रहिस हे माधुरी, आज भैया बतात रहे हमला, और वही करके फिर पिक्चर के राइटिंग घलो करेंव, कुछ पिक्चर लिखेंव घलो, नसीरुद्दीन शाह के पिक्चर लिखेंव, गोविंदा के भी काफ़ी पिक्चर लिखेंव। लेकिन मोर मन में रहिस हे कि छत्तीसगढ़ी फिल्म बनाना है कभी न कभी। तो मैं एक समय ऐसे आइस कि मैं सोचेंव कि नहीं, अभी छत्तीसगढ़ी फिल्म बनात हूँ। और एक ठो मोर कहानी रहिस हे, वो कहानी जब मैं दुर्ग पॉलिटेक्निक कॉलेज में पढ़त रहेंव, वो समय एक ठन कहानी लिखे रहेंव, वही कहानी वो मोर छइयां भुइयां है। तो मोर छइयां भुइयां, मैं सोचेंव वो कहानी बहुत बढ़िया है, वो आज के समय में समसामयिक घलो है। ओमे मतलब वो समय के जो एजुकेशन सिस्टम रहिस हे, एजुकेशन के जो व्यवस्था रहिस हे, ओमे जो जो कुरीतियाँ रहिन हे, जो जो समस्या रहिस हे, वो सब वो कहानी में मैं समेट दे रहेंव। तो वो पिक्चर जब बनाना रहिस हे तो सबसे बड़े कठिन काम रहिस हे। अब छत्तीसगढ़ी पिक्चर पहले बने रहिस हे दू ठन, और दोनों पिक्चर घर द्वार और कहि देबे संदेश पहला पिक्चर रहिस हे और दूसरा पिक्चर रहिस हे घर द्वार। और दोनों फिल्म के संगीत मतलब हरि ठाकुर जी ये सब गीत लिखे रहिन हे, और मतलब ऐसे गीत, ऐसे संगीत जेकर तुलना करना मुश्किल है। मतलब आज भी उच्च मापदंड में नापे जाए तो ये दोनों फिल्म के गीत संगीत मन बहुत ऊंचाई हासिल करे रहिन हे, बहुत आयाम उनकर स्थापित होए। तो वो ऐसे गीत संगीत जो बन चुके हैं पहले छत्तीसगढ़ी फिल्म में, तब ओकर तो मोला जो संगीत बनाना रहिस हे, मोर बहुत चुनौती वाला काम रहिस हे। तो कुछ गाना मैं ऐसे बनवा ले रहेंव दूसर गीतकार मन से, और फिर रायपुर आएंव तो ओकर निर्माता रहिस हे मोर पिताजी श्री शिवदयाल जैन जी, जो भानुप्रतापपुर में टीचर रहिस हे। तो वो निर्माता रहिस हे, तो ओला बताएंव कि ऐसे ऐसे पिक्चर बनाना है और मैं ऐसे ऐसे गाना बनाए हूँ। तो वो मोला एकदम शब्दशः बता का किहिस मोला मोर पिताजी। मोला किहिस, "एमे लक्ष्मण मस्तुरिया के कोई गाना है का, गीत, एक ठो गीत वीत है का?" बोले, "नहीं है।" बोला, "मैं जानों नहीं।" तो मतलब मुलाकात नहीं, जानत रहेंव, बचपन में ओकर गाना सुने हन हम, बखरी के तुम अनार सुने हन, और मोर संग चलो, ये सब गीत ओकर सुने रहे। हमर जहन में, हमर दिमाग में, हमर आत्मा के, हमर संस्कार में, हमर संस्कृति के अंदर ये सब गीत मन हे, रचे बसे हे। तो मैं कहेंव, मतलब जान पहचान नहीं है। तो ओमन किहिन, अगर एक छत्तीसगढ़ी पिक्चर बनाबे, ओमे लक्ष्मण मस्तुरिया के गीत नहीं रही, तो कैसे छत्तीसगढ़ी पिक्चर होही? ये बात जब ओमन किहिन, तो मैं पता लगाया मस्तुरिया जी के, तो पता चलिस कि वो राजकुमार कॉलेज में शिक्षक हैं, वहाँ पढ़ाते हैं। तो मैं पता लगा गया, तो वहीं घर में, राजकुमार कॉलेज के परिसर में ही, जैसे ही घुसते दरवाजा से, तो राइट साइड में ऐसे अंदर जाते हैं, तो वही तरफ उनका घर रहिसे, वही घर में, परिसर के अंदर ही रहय लक्ष्मण मस्तुरिया जी, परिवार सब सहित रहय। तो मैं पहली बार गया हूँ, पहली बार गया हूँ तो बताया, बैठाइस, बहुत अच्छा टाइप के आदमी जी, एकदम, मतलब, अभी मैं उनकर से अतका डरा हूँ मैं, अतका डरा हूँ कि आज उनकर बात करते हुए डर लगत है, मतलब, आज भी वो आतंक, मतलब, दिमाग में हावी है मस्तुरिया जी के। तो बैठाइस तो बोले, अभी छत्तीसगढ़ी पिक्चर बनात हूँ और आपसे गाना लिखवाना है, एकर सब गीत वीत आपसे लिखवाना है। का बनाबे यार ते पिक्चर ला? बड़ झन आथे यार, कई झन किहिन बनाबो, अखबार में देथे, ये छत्तीसगढ़िया मन ला बहुत कठिन शब्द इस्तेमाल करिस हे कि ऐसे करथे, बेवकूफ बनाथे और लूट लाट के चल देथे भाई, जब तक वैसे करबे, मोर मालूम है, ते पिक्चर उक्चर बनाने वाला नहीं है इसके, और मोर भगा दिस। वैसने आदमी रहिस भाई, एकदम स्वाभिमानी आदमी, कट्टर, मतलब एकदम जो मस्तुरिया जी से आप प्यार करो, मस्तुरिया जी ला आप पसंद करो, नापसंद करो, लेकिन उनकर एक आदत रहिस हे, जो दिल में रहिस हे, वही उनकर जुबान में रहिस हे। तो वो भगा दिस मोला, भगा दिस। तो मैं पिताजी ल बताया मोर कि मस्तुरिया जी भगा दिस, नहीं लिखो कि दिक्कत है, मुझे सब लुटैया मन आ गए हो तुमन छत्तीसगढ़ पिक्चर के नाम पे, मैं नहीं लिखो गीत कह दिस। तो पिताजी एक घांव जाके मिल, तो फिर मैं गया ओकर घर में। तो सोचिस, अब मोला लगिस कि ये आदमी थोड़ा गंभीर है, पिक्चर बनाए बर। का पिक्चर बनात हस, तो कहानी सुना। तो ओला कहानी सुनाया, कहानी सुनिस तो थोड़ा ओला अच्छा लगिस कहानी सुन के कि हाँ, बढ़िया है। अब सिचुएशन बता, तो एक एक ठन सिचुएशन ला वो बार बार पूछे, जैसे ये छइहां भुइयां ल छोड़, जब मैं बताया वैसे ऐसे गाना है, जैसे सिचुएशन है, तो ओकर सिचुएशन के पूरा डिटेल मांगे, डिटेल मांग के ओला मोला लिख के दे कहे, वही सिचुएशन मन ला, एक एक ठन सिचुएशन मन ला, ओकर कलाकार मन के नाम का है, तेला लिख के दे, इसे कहे। तो ओमन ला लिख के दे, तब मोला याद आ गया, आनंद बख्शी जी की याद आ गई। अब आनंद बख्शी जी हिंदी फिल्म के बहुत बड़े गीतकार रहिस हे, तो उनकर साथ भी एक पिक्चर में काम करे के मौका मिलिस, वो पिक्चर रहिस हे हद कर दिया आपने, गोविंदा के पिक्चर। तो उनकर पास गए रहे हम, हमन गाना लिखवाए बर गए रहे उनकर पास, तो कि राइटर ला भेजो, कहानी सुन के। तो कहानी सुना गया, तो कहानी नहीं, पूरा स्क्रिप्ट सुनाओ प्लीज। तो पूरा स्क्रिप्ट सुना, तो कहा कैरेक्टर के नाम के साथ सुनाओ, गोविंदा झन कहो, रानी मुखर्जी झन कहो, उनका नाम का है पिक्चर में, तेला बताओ। वो आनंद बख्शी का है। अब मोला आनंद बख्शी की याद आ गई, मैं यहू आदमी इसने कहा थे मोला, एक एक डिटेल पूछिस। वो गाना रहिस हे, एक ठो रोमांटिक गाना है, जेमे नायक और नायिका दोनों एक झन ला देखथे, लेकिन दोनों की हिम्मत नहीं होय। वो जमाना, हमर जमाना रोमांस के वैसने रहिस न जी। हमन देखते रह जान, लड़की की शादी घलो होके चले जाए और देखते रह जान, जिंदगी भर देखते चलानो ला। तो वो जमाना रहिस हे, तो वही जमाना के मोर दोनों झन कलाकार वैसने रहिन, नायिका भी और नायक भी। तो ओकर बर गाना लिखना है तो पूरा डिटेल लिखो, एमे का का दिखाओ, कोई गलत चीज तो नहीं दिखाओ, कोई गलत बात तो नहीं करूँ, मोर नाम तो नहीं, ओकर ओला सबसे ज्यादा चिंता रहिस ओकर जो, हाँ, क्रेडिबिलिटी कथे ना जेला, वो मत खराब हो। तो वो मन पूरा डिटेल पूछे, ओकर बाद गाना लिख, तो गाना लिखिस मन, देख के तोला संगी मोला ऐसे का हो जाथे रे, ये गाना लिखे, तीन गाना लिखे बर कहे रहे मैं, और एक ठो गाना और लिखे कहे रहे कि एक दो भाई की कहानी है वो, छइयां भुइयां के कहानी के यूएसपी का है कि दो भाई के रेस है, एक भाई प्रैक्टिकल है और एक भाई आदर्शवादी है, एक व्यवहारिक आदमी है, जे समझथे छोटे भाई है कि दुनिया में पैसा ही सबसे बड़ी चीज है, और बड़े भाई हे, वो सोचथे दुनिया में पैसा नहीं, आदर्श और उसूल भी बहुत बड़ी चीज होथे। तो दोनों के अलग अलग रास्ता है और दोनों के अलग अलग रास्ता में दौड़ के कहानी है, दोनों के रेस के कहानी है कि ये रेस में कौन जीतही, ये कहानी है। तो ये कहानी में एक जगह ऐसे आ जाथे जहाँ बड़े भाई वो रेस में पिछड़ना शुरू हो जाथे और छोटे भाई ये रेस में आगे निकल जाथे। तो बड़े भाई के जो प्रेमिका के शादी कभी और दूसरा लड़का के साथ हो जाथे, तो वो सिचुएशन में एक गाना लिखना रहिसे। और वो मैं जो गाना लिखे हूँ, वो भी कमाल के गाना रहिसे। झूठ के रद्दा में सब सुख सुविधा, सच के रद्दा में जिंदगी जेल, ऊपर वाले तोर खेल। तो ये अब सिचुएशन बताया तीन ठो। ओकर बाद खींच, 2 दिन बाद आना, 2 दिन बाद गयो, ये तीनों गाना लिखे रहिन ओमन। ज्यों के त्यों, जो गाना लिखिन ओमन, वो 2 दिन बाद गयो, ओमे कोई फेरबदल नहीं। मैं सच्ची बतात हूँ देवेश भाई, कोई फेरबदल नहीं। मतलब जो लिख दिन वो पक्का पक्का, एकदम पक्का लिख दे रहिन, जरा सा भी फेरबदल नहीं करना पड़े। मैं बोले कमाल के गीतकार है यार, मतलब फिल्मी गाना लिखना और कवि जो कविता लिखथे, ओमे बहुत फर्क है। फिल्मी गीत में का होथे, मीटर के बंदिश रथे, काफिया, मीटर, ये सब के बंदिश रथे। अब ओकर ऊपर फिल्मी गाना लिखना, फिल्मी गाना लिखना मतलब में सिचुएशन के भी बंदिश रथे। तो ये सब चीज ला ध्यान में रख के वो आदमी जे तरीके से गीत लिख रहिसे, मीटर में कोई गलती नहीं, काफिया में कोई गलती नहीं, सिचुएशन एकदम टनाटन सिचुएशन के हिसाब से लिखिस, ऐसे लिखिस जो पिक्चराइज करे तो लोग मन ला लगिस कि मैं गाना नहीं सुनत हँव, ये तो दृश्य दिखावत हे, कहानी आगे बढ़त हे, गाना मन में कहानी आगे बढ़त रहिसे। तो वो ऐसे महान गीतकार, ऐसे महान कवि लक्ष्मण मस्तुरिया जी रहिन। एक ठो गाना में जब तीन गाना अच्छा लगिस तो मैं कहेंव एक ठो गाना और लिख दे के। तो फिर बता सिचुएशन बताइस, 2 दिन बाद फिर बुलाइस, गयो तो मोर गाना थोड़ा पसंद नहीं आइस, पसंद नहीं आइस तो मैं कहेंव आप ये गाना मोर पसंद नहीं आत, गुस्सा हो गे। तो पहला आदमी है जो मोर गाना रिजेक्ट करत था, इसलिए मैं नहीं करों चेंज, इही गाना बनाबे देखे। तो मैं बोलूँ, मैं चुप, मोर मुँह देखिस, तन बहुत तरस आइस। फिर 2 दिन बाद फिर बुलाइस, 2 दिन बाद फिर जान ले पहचान ले, वो गाना लिख के दिस मोला। और फिर गाना लिख के दिस, फिर गाना ला मैं कहेंव, भाई, जैसे आप लिखे हो, जो भाव में लिखे हो, वही भाव में मैं रिकॉर्ड करना चाहता हूँ। तो एक भाव में आप गा के एक बार रिकॉर्ड करवा दो। तो मैं कैसेट में वो बजाने वाला को खुद बुलाई, हारमोनियम वाला ला और ढोलक वोलक वाला ला, तबला वाला ला बुलाई और खुद गाई और गा के वो लोग बजाई। और जैसे वो गाए रहिन हे, जो सुर में गाए रहिन हे, जो टेम्पो में, जो मीटर में गाए रहिन हे, जो स्केल में गाए, वइसने ज्यों का त्यों मैं वो मतलब वो गाना ला बम्बई में पिक्चराइज करेंव। तो ये ऐसे मस्तुरिया जी हैं जो कवि भी हैं और मतलब गीत लिखने में भी उनका कोई जवाब नहीं है। विद्रोही भी कवि रहिन हे, विद्रोह भी करे हें और समाज में, समाज सुधार के भी बात करे। बात बात में कहे जाए कि कहाँ दूर जाहू, बड़ दूर है गंगा, पापी इहें तरव रे। तो ऐसे बात कहने वाला कवि भी है। श्रृंगार रस में भी लिखे, तो वो गीत ला शायद बहुत कम सुनिन होही ओकर। तोर आँखी के भेद कोई नहीं जाने रे, एमा काजर सोहे मजूर पाँखी लागे, पलक में मजूर पाँखी का, मजूर पाँखी लागे। ऐसे गीत लिखने वाला, मतलब छत्तीसगढ़ी संस्कृति और रहन सहन, बोली भाखा, ये सब ला अपन गीत में, अपन कविता में समेटने वाला कवि, बहुत महान कवि रहिसे मस्तुरिया जी। और मस्तुरिया जी ला उनकर जयंती में मैं नमन करता हूँ और मोर पुरखा मंच ला बहुत बहुत धन्यवाद करत हूँ कि जब मस्तुरिया जी ला याद करे बर ये मन आयोजन करिन तो मोला बुलाइन, ओकर बर मैं उनकर दिल से, हृदय से आभारी हूँ। अभी 2 दिन, 3 दिन पहले मोर ऑपरेशन होए हे आँख के, डॉक्टर मोर ज़्यादा घूमना फिरने में मना करे, आराम करे बर कहे, दवाई लगाते रहना, दवाई भुला गए लगाए बर। ये प्रोग्राम में आए जल्दी में, हड़बड़ी में, वो दवाई भुला गए हूँ, तो मैं क्षमा चाहता हूँ आप मन से। मैं धन्यवाद। नमस्कार, जोहार, तुमन देखत सीजी बॉक्स, मोर नाम है देवेश तिवारी। अब तक अगर तुमन छत्तीसगढ़ी के अपन समाचार चैनल सीजी बॉक्स ला सब्सक्राइब नहीं करे हा त कर लेवा, काबर तुमन सब्सक्राइब करथा त हमर बल बाढ़थे।